मोबाइल के रिचार्ज जस कोइले रहू प्यार हो, कुछ दिन में खत्म हो गईल। मोबाइल के रिचार्ज जस कोइले रहू प्यार हो, महीने भर में खत्म हो गईल। नमस्ते प्रणाम, हम गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज बड़े भैया प्रमोद प्रेमी जौन गाना गवेलर लहन मोबाइल के रिचार्ज जस कैले रहू प्यार हो महीने भर में खत्म हो गई। यही धुन पर हम होली ब्रेकअप सॉन्ग लिखले बानी, तो आप सबके सुनावे जा रहा बानी। मुखड़ा सुनी कैसे बावे कि आवते भूला गईलू फागुन महीना, रही तो कलीप हमके अब सब दीना। अरे आवते भूला गईलू फागुन महीना, होई तो कलीप हमके अब सब दीना। अबा उठे वाला तहर डोली सनम, अना रहबू त के कारा से खेलब, बोल हम होली ए सनम ए सनम। अना रहबू त के कारा से खेलब, बोल हम होली ए सनम। तो ई रहला मुखड़ा। अब आप सबके अंतरा सुनावे जा रहल बनी, तो अंतरा सुनी कैसे बा। होल के पिचकारी के कारा लगे जाएम, गलिया में रंग हम के कारा लगाएम। होल के पिचकारी के कारा लगे जाएम, गलिया में रंग हम के कारा लगाएम। अबन कोई दिलू हमर बोली सनम, अना रहबू त के कारा से खेला, बोल हम होली ए सनम ए सनम। अना रहबू त के कारा से खेलब, बोल हम होली ए सनम। तो चली रहा अंतरा। और आप सब प्रमोद भैया के गाना सुन के आराम से धुन पर, अगर हमरा से कोनो दिक्कत भइल हो ये गाना में, तो आप सब धुन मिला के आराम से वो धुन पर गा सकतानी। और लास्ट अंतरा खातिर हम हर वीडियो में बतावेनी कि भैया लास्ट अंतरा खातिर आप सब हमरा लगे कॉल कर सकतानी। हमार मोबाइल नंबर बा 99 345 29 9 12, यानी 99 34 52 99 12 हमार मोबाइल नंबर है। जे भी कलाकार गाना के गावे चाहता तो बोल दी हमरा से, भैया हमरा ये गाना गावे के बा, हमरा पसंद बा, तो हम व्हाट्सएप के माध्यम से लिख के और भेज देम। आराम से आप सब गा सकतनी। और पर्सनली में जे गाना लिखावे चाहता, पर्सनली में जे गाना लिखाला भैया पर्सनली में यूट्यूब पर चढ़ातनी, एकरा से भी ब्रांड लिख के देनी। और बहुत कम बजट में बढ़िया गाना हमरा यहाँ लिखाला। और म्यूजिक एकदम धासु ब्रांड एकदम हमरा यहाँ बनेला। तो कम बजट में म्यूजिक भी हमरा यहाँ तैयार होला। और हमार खुद के स्टूडियो बा, हमार अपन स्टूडियो बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादूपुर बाजार, गोपालगंज, बिहार में हमारा स्टूडियो बा। तो ये स्टूडियो पर भी आप आके गा सकतनी। रहे खाए के पैसा ना लगेला, केवल रिकॉर्डिंग के पैसा लगेला, बाकी जे कोनो चार्ज नहीं है। आप सब जे भी कलाकार गावे चाहता तो आके गा सकता हमारा यहाँ से। बढ़िया गाना रिकॉर्डिंग मिक्सिंग होला। और हमारा मोबाइल नंबर वह बा 99 34 52 99 12। तो चलिए चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय मां सरस्वती, जय हो।